कहाँ जाओ प्रेम? चला बैठ जी करन। हाँ करन भाई, कइसे? बता। मोर लइका के तबियत अब्बड़ जोर से खराब हे, तोर गाड़ी ल दे रहिते का, हॉस्पिटल लेगे रहितेंव। ले, लेके जा, फेर जल्दी आबे भाई। मैं हा तुरंत आहूँ। लेकिन तोला मानथों करन भाई, गाड़ी के मामला में। अरे देख, मोला जानतेच हस, एक जगह चार ठन निकाल देथे। एक नंबर यार। पिए बर तो पी डारे, फेर कुकरी खाना हे। एक नंबर भाई, खाबोच। भाई तो कुकरी सइगो वाला। वाह। 1 किलो 200 ग्राम हे भाई, 200 रुपया दे दो। हाँ, चल ठीक हे। उठ ना भाई, उठ ना भाई। अबे, कौन है बे? कैसे सोया यहाँ पर? 50 के पेट्रोल डाल तो भाई, काली आहूँ तो दूँ। हाँ। अबे साले, यहाँ नहीं सोना, चलो घर। हाँ, साहब, जात हँव साहब, जात हँव साहब। 7 बज गे हे, डॉक्टर करा सूजी देवाय लेगहूँ कहिके गाड़ी मांगे हे। अतका बेर ले आत नहीं, बात नहीं जाऊँ जी, गाड़ी घोड़ा में कोई ला। अब कहाँ हे गाड़ी मांगे रहिस ते ह, ते लाना था गाड़ी ला। बता न जी। तोर गाड़ी सही सलामत आ गे ना, कोन ला दे रहे तेला ते जान, मोला मत चिल्ला। कइसे बात करत हस बे? कुकरी खाबो का? ये देखे।